तो मैं तिलावत कुरान मजीद वास्ते दावत देंगा हाफिज़ अनामुर रहमान साहिब वान और तिलावत कुरान मजीद सुनान हाफिज़ एहसानुर रहमान मुतल्लम जामिया सल्फिया फैसलाबाद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्न फी खल्क़िस समावाति वल अर्दि वख्तिलाफिल लैलि वन नहार लआयातिन लिउलिल अलबाब الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك فقنا عذاب النار ربنا إنك من تدخل النار فقد أخزيته وما للظالمين من أنصار ربنا إننا سمعنا مناديا ينادي للإيمان أن آمنوا بربكم فآمنا ربنا فاغفر لنا ذنوبنا وكفر عنا سيئاتنا وتوفنا مع الأبرار ربنا وآتنا ما وعدتنا على رسلك ولا تخزنا يوم القيامة إنك لا تخلف الميعاد صدق الله العظيم। माशाअल्लाह तिलावत फरमा रहे सी हाफिज़ एहसानुर रहमान साहिब मुतल्लम जामिया सल्फिया फैसलाबाद।